रहल छी कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से। यूट्यूब पर वायरल भइल बिया नेपाल वाली रे ए व्यास। यूट्यूब पर वायरल भइल बिया नेपाल वाली रे। आ नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली रे। नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली रे। इनका आगे फेल भइल काजल अमर पाली रे। हाँ नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली रे। नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली रे। सुन रहल छी कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से। भैया के सारी फिल्म में लई है नैना काली वाली हो। अरे नया हीरोइन आइल बिया के सारी के टैटू वाली हो। नया हीरोइन आइल बिया के सारी के टैटू वाली हो। सुन रहल छी कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से। मजा आई जबरदस्त होई खेलनु हो। उनका नाम है सौम्य पकड़ेलनु हो। मजा आई जबरदस्त होई खेलनु हो। सीता दीवानी साचो कहेली हवे उ भाग्यशाली हो। अरे नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली हो। नया हीरोइन आइल बिया खेसारी के टैटू वाली हो।